अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम VIP राजा। अरे हम लोग भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक बहुत ही ब्लास्ट मस्त जबरदस्त खतरनाक महा खतरनाक रीमेक सॉन्ग रिलीज के जा रहल बा। जौन गाना के टाइटल बा मरद अभी बाचा बा 2। अरे हाँ, मरद अभी बाचा बा 2 गाना कब तक ले आवता, कौना चैनल पे आवता, क तारीख के रिलीज करल जाता, गाना कैसन होके बा, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करेंगे तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग तो लोग के सबसे पहले बता दी कि हम भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के मुराद भी बाचा बा वन जब गाना आए रहे तो पूरी तरह से भोजपुरी में आग लगा दिले रहे। अरे हाँ भैया, बहुत ही ज़्यादा गाना बाजल और अभी भी गाना बाजेला और बहुत ही खतरनाक तरीका से गाना हिट वल और बहुत ही ब्लास्ट तरीका से हर जगह गाना बाजल। बाकी तो लोग बता दी कि हम भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के मुराद भी बाचा बा वन गाना पर 284 मिलियन। अरे बोले 6 साल भल रिलीज होले और 284 मिलियन व्यूज अभी तक ले ई मतलब पाल ले बा। बाकी तो लोग बता दी कि भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के ई जौन बा मरद अभी बाचा बा 2 गाना कब तक ले आवत है। तो भाई लोग देखल ई वाला जौन गाना बा मेट्रॉन म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज हो गया बा। अरे हाँ, अखिलेश का ना भइलो पवन पांडे के चैनल है और पवन पांडे न्यूज चैनल बने बड़न जौना चैनल का नाम बा मेट्रॉन म्यूजिक। अरे मेट्रॉन म्यूजिक चैनल का नाम बा और वही चैनल पर मरद अभी बाचा बा 2 गाना रिलीज हो गया बा। बाकी तो लोग बता दें कि हाँ, गाना के लिखले बड़न पवन पांडे। अरे मिले गाना के लिखले बड़न पवन पांडे। बाकी तो लोग के ये वाला गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। बाकी गाना गले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। अरे दोनों आदमी मिल के गाना गईले बा। बाकी पवन पांडे कहतरन कि हाँ 4 से 5 दिन में गाना रिलीज हो जाई। अरे बोले तो इनकरा बात पर विश्वास हमारा नहीं के काहे कि बहुत ही झूठ बोललन और बहुत ही लेट लगावेलन एगो गाना लिया पे। बाकी हो सके हाँ देखल कब तक ले आवता गाना, लेकिन जब भी आई गाना ताड़ू बा फाड़ू बा मस्त बा तो लोग बहुत ही मजा आई गाना सुने में। और देखल कब तक ले गाना के पोस्टर आवता। बाकी वीडियो फॉर्मेट में बात करल जाता हाँ अभी तो पोस्टर नहीं किया, लेकिन जब पोस्टर आई तो लोग बता दिया कि हाँ वीडियो में के देखे के मिली। बाकी तो लोग बता दी कि हम मरद अभी बाचा बा 2 गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही जबरदस्त बा। तो लोग गाना के मिस मत करे, लेकिन मेट्रोल म्यूजिक के यूट्यूब चैनल से गाना आई तो लोग जाके अभी सब्सक्राइब कर लेंगे। बाकी तो लोग ये वीडियो कैसा लगा, अच्छा लगल हो तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत